थारी बाई थने गऊं होवणा नी हिकाया कोई? मम्मी जी, है के मो घर में गऊं बोवा री तो भेजा मारी स नी लावता। मो तो है के मो घरे में आटा री थैली स लावो। हाँ, थो घरे तो एक थैली स है जको थैली स लाई। सब वेता मो तो वटे थैली, थोरे तो अटे कट्टा है, वो तो मने ठा ई स है। हे राम रे, केड़ी ढोर सोरी पोने पड़ी है। गऊं होवणा नी आवे? पोने नी पड़ी है, थे स लेवा आया था। मन तो हमें ठा पड़ियो के था सोरा ने सोरी नी मलती थी। वाह हो वाह, मारे तो वा उसके पूठा पड़ी थी के सोरी बढ़िया है, दौड़े दौड़े काम करे, वरना तो मूं वोत ही वट लऊं। थे उसा जीजी ने बूढ़ा की बोलो रियो, वणो वजह ती तो मूं अठे आई हूँ। जेस तो मूं उसकी ने बूढ़ी बोलूं के, थन कोई काम तो आवे है कोनी, ने दन भर मोबाइल लेन बैठी रही। थोने घणो पो आवे, थे स करो न पो। हाँ जे मने तो आवी स के, मने अठे 40 साल विया है। हाँ तो करो न जे, मारा आवा ती थोरो काम क्यों छोड़ियो?